बजे मिले के टाइम रहे पंडित जी के डेरा में। 10 बजे मिले के टाइम रहे पंडित जी के डेरा में। तो का होई है टाइम भइलू ह गद बेरा में। का होई है टाइम भइलू ह गद बेरा में। 10 बजे मिले के टाइम रहे पंडित जी के डेरा में। 10 बजे मिले के टाइम रहे पंडित जी के डेरा में। तो का होई है टाइम भइलू ह गद बेरा में। का होई है टाइम भइलू ह गद बेरा में। ग्यारह बजे चल गइलू पारे जी के फुलवारी में। 12 बजे घूमत रहलू बाबू साहेब के गाड़ी में। 11 बजे चल गइलू पारे जी के फुलवारी में। 12 बजे घूमत रहलू बाबू साहेब के गाड़ी में। 1 बजे चल गइलू सफरी बाजार में। 2 बजे खोजत रहनी सगरी बाधार में। तले घुस गइलू गिरी जी के केरा में। तो का होई है टाइम भइलू ह गद बेरा में। तो का होई है टाइम भइलू ह गद बेरा में। तीन बजे फोन मिलवनी घंटी बाजल चोली में। 4 बजे का करे गइल रहलू चमर टोली में। 3 बजे फोन मिलवनी घंटी बाजल चोली में। 4 बजे का करे गइल रहलू चमर टोली में। 5 बजे खात रहलू दाऊदपुर के छोला। 6 बजे आ गइलू जादो जी के टोला। तले देखनी महतो के असोरा में। तो का होई है टाइम भइलू ह गद बेरा में। का होई है टाइम भइलू ह गद बेरा में। सात बजे आइलू करे लगलू लाथ बोलाई हम कैसे करी तोरा पर विश्वास हो। 7 बजे आइलू करे लगलू लाथ बोलाई हम कैसे करी तोहरा पर विश्वास हो। सागर सरोज जी के दे देलू धोखा भाई पर मोदो के मिल जाई मौका। तो डबलू रहता रे तोहरे हो फेरा में। तो का होई है टाइम भइलू ह